लल्ली यादव के घर, रमन भाई के घर, रमन साहू भाई के घर, है नी? मोर दोस्त मन भी आए। जय जोहार संगवारी हो, अब मैं नया चैनल बनाहूँ, तो आज हमर घर भैया मन आहे। घर घर एकदम मस्त है लल्ली, एकदम मस्त पुराना लोकेशन, एकदम यहाँ वीडियो शूटिंग करे के लइक हे संगवारी हो, भाई मन भी है, है नी? एकदम मस्त छानी उनी एक तरफा आथे, है नी संगवारी? लल्ली तो बहुत खुश हे। तोर सर हा गारी देथे त नहीं दे, वीडियो बनाथस त। नहीं। अउ तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो फिर से एक नया ब्लॉग वीडियो आप मन के स्वागत है संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमन जात हन लल्ली यादव के घर, रमन भाई के घर, रमन साहू भाई के घर, है नी? मोर दोस्त मन भी आहे दे, हमन निकलने वाला हन संगवारी। अभी तो हमन जालबंद हन, आगे चलथन, वीडियो में बने रहो, ब्लॉग में, है नी संगवारी? कंटिन्यू बने रहो, फुल मजा आही, एंजॉय करबो। आगे अउ कहीं घूमना है तो लेंगे, है नी? संगवारी हो, हमर गाड़ी में गोबर छटक गिस साले। एक झन आइस ना संगवारी हो, बेवकूफ आदमी है, पूरा इतना स्पीड से लेके गिसे, पूरा गाड़ी में गोबर छिटक गे, देख सकते हो, है नी? तो भाई के हाथ में भी हो गिस हे, धोवत हन हमन अभी। फिर निकलथन संगवारी हो, थोड़ा चुल करे नहीं पास भिटिया मोड़ में। भिटिया मोड़ तो आय का? होली मोड़ भाई। अरे होली मोड़ है किसे का, है नी? उल्टा हो गिस, है नी संगवारी हो? त निकलथन भाई, गाड़ी तो एकदम नवा लगत संगवारी हो। सेकंड हैंड पुराना भाई, 7 साल पुराना गाड़ी बोल रहे हैं। सेम मोरो इसने छे संगवारी हो, पैटीना हरे, है नी? मोर पैशन प्रो। चलो चलथन तब। चलो अब मिलथन नजदीक है। जाके मतलब रास्ता भी वीडियो दिखाबो आप मन ला, बने रहिए। हाँ। ये आवत हे अभी, कहाँ से, दुरुग से आथे बस, है नी? अउ हमन रुके ना अभी लिटिया चौक में, अउ फल लेने वाला ये दे, 60 रुपया बोलत हे भैया, है नी भैया? लेबो? हाँ, ले। सेब के का रेट है? ज्यादा है का ओकर? ऐसे का है? बता न त रेट ला। रेट बता दे। ये 100 के चार ठो आही, 120 ऐसे का? रुपए किलो। ऐसे का बहुत ज्यादा रेट है। टमाटर के रेट ला छुअत हे मतलब, है नी? टमाटर के कम है भाई, 40 रुपए के टमाटर। ऐसे का कम हो गए कहाथे, है नी संगवारी? त बने रहो ब्लॉग में। तो फाइनली संगवारी हमन पहुंच गए लल्ली मन के गांव, मस्त है नी संगवारी हो? अउ भाई मन भी ये दे जात हे गा। अब ये हरे गाड़ाडीह, देख सकते हो संगवारी हो, यहाँ से कट जाना है, मतलब रास्ता यही से, यही तो है का जी? रास्ता यही से ना? हाँ भैया। इंचे खराब कते हैं? नो भाई, मैं तोरे साथ आया यार। अरे मोरे साथ आए, लेकिन मैं ये पूछ दे रहा हूँ, मस्ती मजाक में, है नी संगवारी? तो चलो संगवारी, एक पैदल नहीं जाना, थोड़ा से पोस्टर लगे नहीं संगवारी, ब्लॉग में बने रहो संगवारी, कंटिन्यू चलथन। लगा गाड़ी छोटू, अभी भाई देखबे राइडर कस आही संगवारी, इतना खतरा चलाथे भाई गाड़ी, देख ये दे। जय तरी। है ना? बहुत ही चिखला हे दे। नहीं, खड़े रहा, वही कर, देखा, देखा नजारा। चापथे का नोनी? जाथे का? लल्ली घर लल्ली के संगवारी हे, कते हे? कते हे घर? का नाम हे तोर? वही घर हे रे। वही घर हरे। चलथन त संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। बहुत ही चिखला हे, देखा तो संगवारी हो। संगवारी हो, लल्ली के पापा हरे हमर, है नी? मतलब हमरो पापा हरे गा। त चलथन। संगवारी हो, लल्ली के घर देख सकते हो। अभी हमन आ गए लल्ली के घर। देख सकते हो, बहुत ही अच्छा है। हाय लल्ली, चिन्हत हस ते नहीं चिन्हत हस? कौन हरों मैं? हाँ, काय नाम है, जल्दी बता मत। हमार घर गे रेस नहीं? काय नाम है, जल्दी बता। लल्ली भारी खुश हो गए थे, हम देखे तक। नाम ला नहीं बता सकत गा, भुला जाथे एकदम जल्दी। नहीं संगवारी हो, तो बने रहो ब्लॉग में, एकदम ही चिका घर तो एकदम मस्त लगत हे, है नहीं? तो फाइनली संगवारी हो, हमन लल्ली घर पहुंच गए ना, लल्ली हमारे साथ बैठे है, देख सकते हो। जय जोहार बोल लल्ली। है नहीं संगवारी, बैठे लल्ली से बातचीत करथन संगवारी हो। आज छुट्टी है लल्ली, का चीज के? संडे नहीं? हाँ, त भुला जाथस का? भुला जाथस का? तो भुला जाथे संगवारी हो लल्ली, है नहीं? तो भाई अभी इंटरव्यू लेवत हे। इंटरव्यू नहीं लेत गा, इसलिए पूछत हे मेला। कैसे लल्ली? पूरा वायरल छा गए हे लल्ली भैया। और वासु भाई, ले वासु भाई कुछ पूछबे। त स्कूल जाथस नहीं लल्ली? हाँ। नारद मन घर लेके गर्मी में वीडियो बना। कतना दूरी है तुहर घर, स्कूल है यहाँ ले, तुहर घर ले? कैसे? ये देखे गा, ये देखे गा। अरे मेरे। इति है, तिति है। एती वो। भुला जाथस का? ये दे, एती स्कूल है। जाथस ते नहीं जात, तइसे लगथे मोला तो। हाँ। त भुलाथस कैसे? वो कहाँ के ना, ये स्कूल में वो आए रहिसे, वो स्कूल में रहिथे, कौन गाँव आए रहिसे? नीरज, नीरज। हैं? नीरज। आए रहिस नहीं? त बढ़िया लगथे नहीं, वीडियो वीडियो बनाथस त। हाँ। त तोर सर मैडम मन कुछ नहीं कहे, वीडियो बनाथस त? लेन, अउ का दूसरी पढ़थस नहीं? हाँ। अउ पोयम ही याद होई, पोयम, कविता गीत, त काला पढ़थस तब? पुस्तक में नहीं पढ़े ला? अउ 15 अगस्त, 26 जनवरी के डांस में थे हाथ। हाँ, त। त पोयम, गाना उना दूसरा वाला गाबे। अच्छा वाला गा, चल। डांस करके बता ना, गाना गा। सोचा था तभी। चल गाना लगा, नाचही लल्ली अभी, है नहीं लल्ली? चल लगा, कौन से गाना लगाही? तोर फेवरेट गाना बता चल। वही है रे। हाँ चल ठीक। हम इतना गाते ना गाना ना। कितना लल्ली? तुँहर घर आहन त हमला, तोला कैसे लगत हे? बने लगा। बने लगत? खाना खा डरे सब? का सब्जी खा हा? करेला। करेला, करेला हमरो घर बना है आज। रमन भाई ल बताबे आए रिस करके। कौन आए रे? कौन हरों मैं हा? भैया। वासु भैया। जानत हस ते नहीं? त नाम ला कैसे भुला जाथस? मोला जानथस? एला जानथस? कौन हरे? अब बताओ, जान डर गए हो था? नहीं जाने, भुला जाथे यार। राज पटेल, का नाम है बोल? राज पटेल। बोल। बता ना मोर नाम ला। राज पटेल बोल। पूरा भुला जाथे, शर्मा जाथे एकदम जल्दी संगवारी हो लल्ली है। जय जोहार संगवारी हो, अब मैं नया चैनल बनाहूँ, तो आज हमर घर भैया मन आए हे। लल्ली के नया चैनल खोलत हन संगवारी हो, हमन आहन त लल्ली के कोई सपोर्ट करइया नहीं रहिसे। भैया रमन बहुत ज्यादा सपोर्ट करथे, लेकिन ओकर यूट्यूब चैनल नहीं खोले न लल्ली तोर। हाँ। यूट्यूब चैनल लल्ली के जल्दी से जाके फॉलो करो संगवारी, इति देखा है। एला जल्दी से जाके फॉलो करो संगवारी हो, सब्सक्राइब करो, फॉलो करो, जो भी करना है करो, लेकिन जल्दी करो। 1000 सब्सक्राइबर पहले करना है, है नहीं लल्ली? पहले तो 100 सब्सक्राइबर करो, एकर बाद 1000 करना है, ठीक है संगवारी हो? तो बने रहो ब्लॉग में। देखा तो कतना गुस्सा में संगवारी हो, मारही सीधा फेंका जाहू। अउ रील बनात हे, है नहीं? बना ना वो। सुना, गाना सुना दे। संगवारी, अब हमन लल्ली घर ले घर जाने वाला हन, जैसे कि आप मन देखा तो हमन ला, है नहीं? और लल्ली हमार साथ है, घर जाथन लल्ली हमन हा, कुछ जय जोहार संगवारी हो, भैया मन अभी घर जाथे, वासु भैया मन हा। तो हमार चैनल ला सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू। बस अत्तच के जरूरत हे संगवारी हो। अउ लल्ली के भी चैनल खोले संगवारी हो, लल्ली यादव करके हे, जल्दी से जाके शेयर करो संगवारी हो ओकर आईडी ला, अउ जल्दी से जाके सर्च मार के मस्त और फॉलो सब्सक्राइब करो, है नी। ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो लल्ली के, अउ डेली वीडियो डालबे नहीं लल्ली? हाँ। डेली वीडियो डालही ब्लॉग के, भैंसी उसी खावत चारत हे, है नी? हाँ। उसने डालबे नहीं? हाँ। पेरा देत हों यदि इसने किन बोलबे भाई, हाँ। है नहीं? त डेली ब्लॉग आही लल्ली के चैनल में, त जाके चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो। फिर मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, है नहीं? एक तो तबिया फोटो।